US Films present Kanggana Prajapati ji ki di holak Kanggana di holak गिना कौन थुनिया हाथों के में हरी दिल कौन तोर सहजना गिना कौन थुनिया हाथों के में हरी दिल कौन तोर सहजना प्रजापति जी के दी हल कंगना शोभतो तोहरा अंगना प्रजापति जी के दी हल कंगना शोभतो तोहरा अंगना प्रजापति जी के दी हल कंगना Prajapati ji ki di holak Kanggana Prajapati ji ki di holak हेगी कई बार ससुर फोनवा कलिया उठल कौ तोर सजना हेगी कई बार ससुर फोनवा कलिया उठल कौ तोर सजना प्रजापति जी के दी हल कंगना शोभतो तोहरा अंगना प्रजापति जी के दी हल कंगना शोभतो तोहरा अंगना प्रजापति जी के दी हल कंगना ये बबलू कुमार के दिलवा तोड़ली दिल के बंधना ये बबलू कुमार के दिलवा तोड़ली दिल के बंधना प्रजापति जी के दी हल कंगना शोभतो तोहरा अंगना प्रजापति जी के दी हल कंगना शोभतो तोहरा अंगना कौन थुनिया हाथों के में हदी दिल कौन तोर सहजना गिना कौन थुनिया हाथों के में हदी दिल कौन तोर सहजना प्रजापति जी के दी हल कंगना शोभतो तोहरा अंगना प्रजापति जी के दी हल कंगना शोभतो तोहरा अंगना प्रजापति जी के दी हल कंगना Studio Dhaka।